यल महानगरपालिका वडा 49 जलदय् हरिसिद्धिया ग्वाहालिं हरिसिद्धि तफाखलः ब्याडमिन्टन क्लबया ग्वसालय् आन्तरिक मेन्स डबल ब्याडमिन्टन प्रतियोगिता जूगु दु। मोहनी स्वन्तिना हैजोलय् जूगु प्रतियोगिता वंगु शनिबाः क्वचाय्कूगु खः। क्लबया अध्यक्ष सच्चिदानन्द महर्जनया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिका वडा 29 हरिसिद्धिया वडा अध्यक्ष गणेश कुमार महर्जन, वडा 28 हरिसिद्धिया वडा अध्यक्ष वीरेन्द्र महर्जन, ललितपुर जिल्ला खेलकुद विकास समितिया अध्यक्ष विनोद महर्जन, ललितपुर जिल्ला ब्याडमिन्टन संघया अध्यक्ष गोपाल महर्जन व ललितपुर महानगरपालिका वडा 28 व 29 हरिसिद्धिया पदाधिकारीलिसें मेमेपिं विशिष्ट व्यक्तिपिनिगु उपस्थिति दुगु खः। मा हाम्रो निमन्त्रणा स्वीकार गरी पाल्नुभएका प्रमुख अतिथि ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 29 का अध्यक्ष श्री गणेश कुमार महर्जनज्यू, विशेष अतिथि ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 28 का अध्यक्ष श्री वीरेन्द्र महर्जनज्यू तथा विशेष अतिथि ललितपुर जिल्ला खेलकुद विकास समितिका अध्यक्ष श्री विनोद महर्जनज्यू र विशेष अतिथि ललितपुर जिल्ला ब्याडमिन्टन संघका अध्यक्ष श्री गोपाल महर्जनज्यू, सबै अतिथिवर्ग र यस कार्यक्रममा पाल्नुभएका सम्पूर्ण दर्शक महानुभावहरूमा मेरो व्यक्तिगत तर्फ र यस हरिसिद्धि तफाखल ब्याडमिन्टन क्लबको तर्फबाट न्यानो स्वागत। Microphone. Ladies and gentlemen, on my right, Jivan Maharjan and Suroj Singh, and on my left, Dinesh Maharjan and Dhanraj Maharjan. Dhanraj Maharjan to serve to Jivan Maharjan, love all, play. समूह क सिनियर व समूह ख जुनियरया नं 12 गू टिमं ब्वति काःगु प्रतियोगिताया बिजं कासा शनिबाः हे जूगु खःसा कासा लिपा त्याःपिंलिसें ब्वति काःपिं कासामितय्त ट्रफीलिसें दसिपौ लःल्हाःगु खः। झीसं झीगु जीवनय् अत्यन्तै महत्त्वपूर्ण भूमिका म्हितीगु जुयाः थुकिं स्वस्थ, नाप नापं झी भाइचाराया सम्बन्ध नं थुकिं चाहिँ एकदमै कायम याइगु जुयाः चाहिँ झीसं थुइत चाहिँ निरन्तर रूपय् न्ह्याका वने फत धाःसा झीसं चाहिँ छगू खेलकुद क्षेत्रय् नं योगदान याये फइ, अथे नापं थःगु स्वास्थ्य क्षेत्रय् नं चाहिँ बांलाक धिसिलाक झीसं चाहिँ झीगु जीवनयापन न्ह्याके फइ धइगु पति चाहिँ जिगु खँ व्यक्त याना। ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 28 व 29 पाखें झीसं न्ह्यागु चिजय् नं अझ विशेष यानाः खेलकुद क्षेत्रय् नं झीसं चाहिँ सहलह यानाः हे, आदरणीय दाइ झी गणेश कुमार महर्जन नाप नं 29 वडा परिवार नाप झीपिं दक्व च्वनाः चाहिँ हरेक क्षेत्रय् चाहिँ सहलह यानाः चाहिँ गामय् लागि चाहिँ छु याःसा जी धइगु पाखें चाहिँ जिमिसं सहलह यानाः चाहिँ न्ह्याः वयाच्वनागु छिकपिन्थाय् चाहिँ निवेदन याये। अय्‌जुयाः चाहिँ थ्व क्षेत्रय् 28 जक स्वल, 29 जक स्वल मधासे चाहिँ झीगु थ्व खेल विशेष यानाः थ्व खेल क्षेत्रय् चाहिँ उगु पति योगदान यायेत जिमि चाहिँ हरदम हरदिन जिमि चाहिँ तयार दु। जिमिसं अझ थ्व तपाखलं ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 28 व 29 पाखें नं अझ झीगु थ्व एक त छुं बढे जुल धायेमाः चाहिँ खुल्ला क्षेत्र माः, हरेक खेल गतिविधियात माः, हरेक नखःचखःयात माः थ्व खलः, तःपा खलःयात चाहिँ विशेष यानाः बांलाकीकथं जिमिसं चाहिँ व सल्लाह, व चाहिँ जिमिसं चाहिँ खँल्हाबल्हा चाहिँ इत चाहिँ विशेष रूपमा न्ह्याकाच्वनागु दु। उकिया लागि नं छिकपिन्त माली टाइमय् जिमिसं नं चाहिँ ग्वाहालि फ्वनी अथवा चाहिँ छिकपिनिं नं सरसल्लाह यानाः चाहिँ जिमिसं चाहिँ हरेक ज्याझ्वः न्ह्याकीगु जुइ। अय्‌जुयाः चाहिँ थ्व तःपा खलःयात नं बांलाकेगु लागि दक्व दाजुकिजा तताकेहेँपिनिगु नं चाहिँ जिमित सरसल्लाह प्लस चाहिँ जिमित चाहिँ सहयोग नं अपेक्षा यानाः जिमिसं याःपति ज्या छिकपिन्सं चाहिँ साथ बी धइपति चाहिँ मन्तुना। ब्याडमिन्टन टुर्नामेन्ट तेस्रो पटक जूसां नं थ्व विशेष रूपं समापन जूगु जुल, विशेष रूपं प्रतियोगिता जुयाः समापन जुल। थुकिया लागि चाहिँ थ्व क्लबत जिं विशेष विशेष रूपं नं अझ धन्यवाद बी चाहे जुल। र थ्व खेल खेलाडीपिन्त थौं नं उत्पादन जूपिं, थौं नं चाहिँ प्रतियोगिता चाहिँ विजेता जूपिन्त चाहिँ आः थुके चाहिँ थन मखु कि आः हर्षित व्यापी, अन चाहिँ वडा व्यापी यंकेगु, अन चाहिँ जिल्ला व्यापी छ्वयेगु लागि नं जिं विशेष अनुरोध याये। थन चाहिँ हर्षित झायादीम्ह चाहिँ गोपाल महर्जन दु। वय्‌कः चाहिँ ललितपुर ब्याडमिन्टन क्लबया अध्यक्ष खः। वय्‌कलं नं थ्व हर्षितया लागि छुं बचा स्वये मालीपति जिं खना। छाय्‌धाःबलय् चाहिँ झीपिं म्हितीपिं खः, झीपिं म्हिते चाहे जूपिं खः, तर व्यवस्थित ढंगं म्हिते मसइपति कासाय् वनेत गथे यानाः म्हिता वनेमाः, थ्व धइगु चाहिँ झीसं जिं स्वयेबलय् बांलाक मथूनि थें च्वं। थ्व थथे म्हितेगु लागि हे, थुकिया लागि चाहिँ वय्‌कलं पहल यानाः चाहिँ गन ज्यू अन चाहिँ म्हितेकेगुपति व्यवस्था यायेमाः थें च्वं। मेयर कप फुटसल जुल, उकी चाहिँ 29 वडा चाहिँ दोस्रो लाका वःगु जिं छिकपिन्त अवगत नं याये धुन जुल। थ्व धइगु छगू नं चाहिँ इतिहास विजय जूपति खः। झीपिं पिने वनाः फुटसलय् त्याका वये फु धइगु नं थ्व नं छगू झीगु गौरवया खः। अथे नं तुं आः थ्व ब्याडमिन्टन खेल नं चाहिँ अथे हे तुं पिहां वनेमाल धइगु चाहिँ जिगु खँ खः। व अथे हे तुं मेमेगु खेलत नं दु, गुलि नं खेल दु। झीगु ललितपुरय् दुगु खेलय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ भाग कयाः वन धइगु जूसा, भाग कायेगु इच्छा यात धइगु जूसा चाहिँ वडां यायेमाःगुपति गुलि नं ग्वाहालित यायेगु चाहिँ वचन जुल। थ्व खँ चाहिँ अध्यक्ष, वडा अध्यक्षं नं धायेधुंकूगु जुल। हर्षिति तःपा खलः ब्याडमिन्टन क्लब, श्री मन्जुर महर्जन ज्यू। ज्याझ्वलय् अन्तर्राष्ट्रिय वुसु जजया कोर्स कयाः चीनय् जूगु 19क्वःगु एसियन कासाय् वुसुपाखें टेक्निकल अफिसियल जजया भूमिका म्हितादीम्ह हरिसिद्धिया मन्जुर महर्जनयात नं हंगु खः। अथे हे झी न्ह्याकादीगुलिं यक्व यक्व सुभाय् झी वडा नम्बर विशेष रूपं चाहिँ नि माया यानाः थथे निरन्तर रूपं खेल व खेल जगतया लागि प्रोत्साहनया लागि दक्व परिवारयात चाहिँ नि प्रोत्साहन स्वरूप रूपं झीसं थ्व कार्यक्रम सञ्चालन लागि वय्‌कःपिन्सं चाहिँ नि जुन चाहिँ नि माया बियाः चाहिँ नि सहयोग यानादिल व वडा परिवारं चाहिँ नि आर्थिक ग्वाहालि यानादिल, वय्‌कःपिन्त दक्वसितं नं चाहिँ नि थ्व झी सम्पूर्ण परिवारपाखें चाहिँ नि दुनुगलंनिसें चाहिँ नि वय्‌कःपिन्त सुभाय् दु।